म ना एक झन दीदी हवय, अउ एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता से चलत हवय। त चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाए हे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखों कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखों कि ना मोर मंगलसूत्र चोरी हो गिस कहिके। अइसे म ना मोला आसानी से पता चल जाही कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर। काखर घर रोना परत हे बा? हमरे घर हे तइसे लगथे दाई, पूछंव वो। ए बेटी। हाँ, क्या है? काबर रोथस बेटी? मेरी मंगलसूत्र। मंगलसूत्र? हाँ। मैं कोनो कहीं होगे का दाई? मोर बहू कलहर कलहर के रोवत हे कहत रहेंव। कतका के रिहिस बेटी? 5000 की थी। कतका? 5000 की थी। 5000 के? हाँ। थी। तेखर बर रोथस ते हवा। 5000 के ते डोकरी ना एक प्लेट नाश्ता करके रेंग देथे। तेखर बर मार रोवत हस। चल उठ, जादा के रोवई म बेटी, शरीर धुनाथे वो। चल जा घर डहर। त कोने चोरइस होही वो बहू के मंगलसूत्र ला? हैं? मैं जान डरेंव वो। मैं जान डरेंव कोन चोरइस तेला। ए रे मैं! का दाई का वो? कइसे रे? कइसे दाई? का करेस रे? दे। काला दाई? अई मंगलसूत्र ला दे ना रे। काखर मंगलसूत्र ला? अई बहू के ला रे। कते बहू के हो? खुशबू के ला रे। न दाई, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर धरहूं, काबर चोराहूं? ते नी धरेस रे? नइ धरे हंव दाई। बेईमान, नी धरे हंव कथस। ओखर मंगलसूत्र ल मैं धर के कायच करहूं दाई? देख दाई, हाँ। अगर 100-50 पइसा खंगथे दे दाई, मैं हा जइसे खर्चा करहूं कि तोला मांगथों दाई। त हाँ बेटा। ओतका जड़ चीज ला मैं चोरा के कोनो में नइ बेचों ना धरों नहीं दाई। सही बात हे दाई, अगर कहूँ मोर लइका के जेब म पइसा नइ रही, 5 रुपया गुटखा खाहूं दाई दे तो कथे, तेन ओतका जड़ मंगलसूत्र ल कहाँ चोराही? नइ चोराहस बेटा? नइ धरे हंव दाई। नइ धरेस रे? नइ धरे हंव। त कोने धरे होही रे? अब ओला ते जान दाई। नहीं, त हमर घर म कोने चोराए बर अइस होही कथों वो? मैं जान डरे हंव, मैं जान डरे हंव। ए रमेश! काय दाई, काय हो? ए रमेश! काय हो? काय हो? मैं चोर ला जान डरेंव बेटा। पकड़ डरे दाई? मैं चोर ला पकड़ डरे हंव। कते डहर पकड़े हस दाई, कते डहर? इही डहर रही। ए मेर। अउ कोन धरही रे? कोन धरे दाई? ओ धरे हे बेटा। कोन हा वो? ओ स्टेपनी। स्टेपनी? तोर दादा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। उही धरे हे बेटा। हाँ, ख्याल आगे दाई। हमर घर, हमर ससुर आय रिहिसे। हाँ। त मोर रहत ले फिकर मत कर समधी महाराज, जइसन खाबे, जइसन पीबे, मैं बइठे हंव। अइसे बात चलय दाई। तोर दादा हरे। हाँ दाई। मोर बहू के मंगलसूत्र चोरइया होथे कोन? ए स्टेपनी! ए मेर। का होगे डम्फर? दे। काला देहूं? दे ना वो। काला देहूं? चोराए हे तेला। काला चोराए हंव मैं हो? अई बहू के मंगलसूत्र ल दे। बहू के मंगलसूत्र ला? हाँ। ओह, वो मंगलसूत्र के बात कर सकते हैं वो। मंगलसूत्र टूट गे रिहिसे। हाँ। त समधी महाराज आय रिहिसे ना, हमर डहर के सोनार मन जल्दी कर नी बनाय समधी महाराज, अइसे कहिके ना समधी ले दे दे हंव। तेखर बर दुनिया भर गोहार परत हस। ते कते मंगलसूत्र के बात करथस ओ? हाँ? काखर मंगलसूत्र के बात करत हस? हमर संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हंव। मैं संतोषी के बात नइ करंव ओ। त काखर बात करथस ओ? मोर बहू खुशबू के मंगलसूत्र चोरी हो हे। अच्छा। तेला मोला चोराय हस कहिके नाव धरत हस। ते चोराय हस दे। मैं चोराय हंव। ते चोराय हस दे बाइज्जत। देख ले संगवारी हो, कब कब ये चोरा चोरा के नाव बहू ला चोट्टी हे। हाँ? अब मोला चोराय हे कहाथे ओखर मंगलसूत्र, बहू के ओखर सकल ला नइ देखे हंव। तेखर गोड़ ला देख ले। तैं चोट्टी, तोर दाई चोट्टी, तोर ददा चोट्टी। तेखर समय 10 गुना तैं चोट्टी रे। त ते नी चोराय हस वो? हाँ? ते नी चोराय हस? देख डोकरी, अरे 10-5 कहूँ खंग जाथे बीड़ी माखुर बर। हाँ। तेन डोकरी पैसा के तोला मांगथंव, त मैं मंगलसूत्र चोराहूँ वो? सही बात हे दाई, मोर डोकरा कहूँ खेत डहर घूमे फिरे बर जाथे नहीं, कखरो डोली के एक पेड़ चना ल अइसे टोर के नइ खाय मोर डोकरा। तेन कहाँ मंगलसूत्र ल चोराही वो? ते नी चोराय हस ना डोकरा? नइ चोराय हँव वो। बिल्कुल नी चोराय हस ना? नइ चोराय हँव। त ते साइड हो जा। ये ला, ते बिल्कुल साइड हवन। त कोने चोराय होही वा? ना टूरा चोराय हे, ना डोकरा चोराय हे। अउ कोन आही हमर?